जैसा कि आप सबको पता है कि पाकिस्तान में आजकल पेट्रोल की कीमतों का बहुत शोर शराबा है और आप लोग भी यकीनन थक गए होंगे सुन सुन के कि कैलकुलेशंस कि कब तेल कितने का था, कब कितने का था, आज कितने का है, उसके ऊपर टैक्स कितना है, उसके ऊपर लेवी कितनी है और जीएसटी कितना है, इंपोर्ट टैक्स कितना है, इंटरनेशनल मार्केट में प्राइस क्या है। ये सारी बातें वो हैं जो कि आप लोग सुन चुके हैं और मैं समझता हूँ कि आम बंदे का इन टेक्निकल बातों से कोई ताल्लुक़ नहीं है, इसलिए मैं उन टेक्निकल बातों की तरफ बिल्कुल भी नहीं जाऊँगा। ठीक है, हम थ्रू आउट बात करेंगे जैसा कि आप लोगों ने थंबनेल्स पे देखा होगा कि मैंने वहाँ पे क्या लिखा है कि तेल सस्ता ही क्यों किया अगर उसको फिर महंगा करना था। ठीक है, यानी कि पंजाबी दी एक कहावत है कि नानी खसम कीता गलत कीता करके छड़ देता और भी गलत कीता। सबसे पहली बात तो ये है कि नाज़रीन, जब इन लोगों ने तेल सस्ता किया वो क्यों किया? क्या उस वक़्त इतना सस्ता तेल पाकिस्तान की मईशत के लिहाज से, पाकिस्तान के कारोबार के लिहाज से और क्या ऐसा बनता था? वो प्राइस जो रखी गई थी क्या वो बनती थी? अभी तो आप लोग को अंदाज़ा होगा कि खान साहब जो चाह रहे थे, खान साहब तो 50 रुपये लीटर पे चाह रहे थे। उस वक़्त खान साहब की पूरी बात नहीं मानी गई। ठीक है, जो वो सिफारिश भेज रहे थे वो तो चाह रहे थे कि जैसे इंटरनेशनल मार्केट से मिल रहा है उसको उसी प्राइस पे आवाम को दिया जाए। एक बात तो नाज़रीन तय है कि मैं इस बात के से इत्तेफाक करता हूँ, आप लोग करते हैं नहीं करते हैं, हर किसी का अपना अपना एक तरीक़ाकार है, हर किसी का अपना पॉइंट ऑफ व्यू है। मेरा पॉइंट ये है कि खान साहब को आवाम का दर्द ज़रूर है, वो आवाम के लिए कुछ करना चाहते हैं, वो आवाम को सहूलत देना चाहते हैं, इसमें कोई दो राय नहीं है। इसी वजह से उन्होंने कहा था कि इसको 50 रुपये दे दो। सुनने में ये भी आ रहा है कि भाई जब वो सस्ता करवा रहे थे तो उनको कहा गया था कि सर ये कीमतें यहाँ पे रुकने वाली नहीं है, अनकरीबी ये ऊपर जाएंगी। उसने कहा था जब ऊपर जाएंगी फिर देख लेंगे, फ़िलहाल आप आवाम को जितना रिलीफ मिलता है उतना दे दो। असल में बात यह है कि मेरा पॉइंट ये है कि जब ये लोग 70 पे लेके आ रहे थे उस वक़्त पाकिस्तान की मार्केट के लिहाज से, पाकिस्तान की मईशत के लिहाज से ये प्राइस 70 रुपये नहीं बनती थी। इनका सबसे पहला गलत डिसीजन ये था जब ये लोग उसको 70 पे लेके आए, और दूसरी गलती ये हो गई कि जब 200 पे, जब 70 रुपये पे लेके आ गए तो फिर उसको इम्प्लीमेंट नहीं करवा सके, उस पर अमल दरामद नहीं हो सका। ये इसमें अगर मगर चूँकि चनाचे सारी जमा तफरीक भी शामिल कर ली जाए तो हम इस पे खान साहब को, उनकी काबीना को, उनके वज़ीर मशीरों को हम जस्टिफाई नहीं कर पाते और ना ही पूरी वीडियो में कहीं भी जस्टिफाई करने की कोशिश नहीं करूँगा खान साहब को, क्यों कि वो जस्टिफाई नहीं हो रहे हैं। कुछ लोग ये कह रहे हैं कि जी खान साहब को मिसगाइड किया गया। वो अल्लाह के बंदो, जो मिसगाइड करने वाला होता है अगर वो मुजरम है तो मिसगाइड होने वाला वो मुजरम नहीं है क्या? उसका अपना दिमाग नहीं है? उसको भी सोचना चाहिए था ना, जो उनको मिसगाइड अगर किया गया है तो क्यों किया गया। और फिर दूसरी बात यह है कि अगर किसी ने मिसगाइड कर दिया है, आज जो मिसगाइड बता रहे हैं कि खान साहब को किसी ने मिसगाइड कर दिया है, क्या नाम है उनका, नदीम बाबर साहब ने मिसगाइड कर दिया उनको, या किसी और ने मिसगाइड किया, जिसने भी मिसगाइड किया, अगर आपको पता चल गया है, जो बताने वाले हैं, तो इसका मतलब ये होगा कि खान साहब को भी यकीनन आपसे पहले पता चल गया होगा कि मुझे इसने मिसगाइड किया, और फिर उस पर अगर खान साहब को एक्शन लेते हैं तो फिर हम ये बात समझेंगे कि ये बात जो है ठीक है, मिसगाइड हुआ और खान साहब ने उस पर एक्शन लिया और उसको उन्होंने सज़ा दी है। लेकिन ना कोई सज़ा, ना कोई जुर्माना,
उल्टा वो क्या कर रहे हैं कि वो अपने अपनी जगह पे बैठे अपने अपने आप को जस्टिफाई कर रहे हैं। ठीक है। और अब क्या है कि भाई पेट्रोल इतना सस्ता बनता ही नहीं था जितना सस्ता इन्होंने कर दिया। हकीकत बात यह है कि मैं एक दूसरी साइड को डिस्कस करने वाला हूँ। पेट्रोल को यहाँ तक ही है। पेट्रोल तो महंगा और सस्ता आज तक पाकिस्तान की तारीख में 1000 बार हुआ, होता रहा, होता रहेगा, पूरी दुनिया में होता रहता है, कोई ऐसी बात नहीं है। 25 रुपये वो ऊपर चला गया यकदम, ऐसा नहीं जाना चाहिए था। आई एग्री विद यू, मैं आप लोगों के साथ हूँ जो भी कह रहे हैं कि भाई इतना ज़्यादा नहीं बढ़ना चाहिए था, बिल्कुल भी नहीं बढ़ना चाहिए था। मैं तो पूरा इसके ख़िलाफ़ हूँ कि नहीं जाना चाहिए था, बल्कि मैं तो कहता हूँ कि 25 रुपये भी नहीं जाना चाहिए था। क्यों? कि जब इन्होंने तेल सस्ता करना होता है तो उस वक्त क्या कहते हैं, सारी हुकूमतें उस वक्त एक ये पॉइंट देती हैं कि जनाब जो हमने इस वक्त इंपोर्ट किया हुआ है ये वो वाला तेल है जो हमने महंगा इंपोर्ट किया हुआ है, और अभी रेट गिरे हैं, जब हम सस्ते वाला इंपोर्ट करेंगे तब हम इस पे प्राइस नीचे करेंगे। लेकिन जब इन्होंने महंगा करना होता है, पुरानी ये बात चली आ रही, जब महंगा करना होता है फिर नहीं देखते कि हमने जो माल जिस तेल को महंगा कर रहे हैं क्या ये महंगी प्राइस पे आया हुआ है या पुराना आया हुआ उसको महंगा कर रहे हैं। आज भी ऐसा ही हुआ है कि भाई जो पुराना आया हुआ था उसको ये कह के महंगा कर दिया कि इंटरनेशनल मार्केट में प्राइस महंगी हो गई है, लेकिन आपने तो महंगा इंपोर्ट नहीं किया हुआ, प्राइस जो बढ़ी है आपने उसके हिसाब से करते। फिर जब आपने ऑयल को इंपोर्ट किया था उस वक्त अगर प्राइस महंगी मिली थी आप उसी वक्त कर देते। ठीक है। और लेकिन ये बिल्कुल भी ऐसी बात नहीं बनती है। 1 महीना पहले प्राइस गिराई गई है लेकिन उस पर अमल दरामद नहीं करवाया जा सका। मेरा सीधी सी बात है, ठीक है, वीडियो बहुत ज़्यादा लंबी करने का कोई फ़ायदा, कोई मकसद हरगिज़ भी नहीं है, बिल्कुल भी। कि सादी सी बात यह है कि जनाब हुकूमती रेट इस वक्त चैलेंज हो रही है, सीधी सी बात है। प्राइस नीचे गई, उस पर इम्प्लीमेंट नहीं हुआ, प्राइस नहीं मिली, लोगों को पेट्रोल मिला ही नहीं है, लोग लाइनों में लगे जलील होते रहे, दर बदर घूमते रहे, 6 पेट्रोल पंप फिरते रहे, जाके कहीं से 2-2 4-4 किलोमीटर दूर जाके उनको थोड़ा बहुत तेल मिलता रहा। फिर वो क्या नाम है कि वो दूसरे जो छोटी एजेंसियों वाले हैं वो अपनी चांदी बनाते रहे। और क्या है कि जनाब कहाँ जस्टिफाई करें खान साहब, आपको हम क्या करें बताएं कि आपके वज़ीर मशीर आप भी आज भी एक भोदी दलील दे रहे हैं कि जी इस वक्त भी हमारा जो तेल है वो अपने सराउंडिंग कंट्रीज़ से, जो हमारे नेबरिंग कंट्रीज़ हैं उनसे सस्ता है। जनाब उमर अयूब साहब, एहतराम अर्ज़ कर रहा हूँ कि जनाब बात यह है कि ये जो आप आज हमें वो मोजज़ाती बात बता रहे हैं ना कि सस्ता है, जब आपने 70 रुपये किया था उस वक्त भी ये दूसरे मुल्कों से सस्ता था, उस वक्त भी दूसरे मुल्कों में महंगा था, उस रेट से भी आपने सस्ता क्यों किया? आज 2 महीने बाद 1 महीने बाद आपको पता चला है नहीं, उस वक्त भी पाकिस्तान का रेट जो सस्ता था, जहाँ से आप इसको 70 रुपये लेके आए थे वहीं पर रहता तो वो बेहतर रहता। आज आपने क्या किया है, उतना नीचे नहीं लेके आया जितना आप उससे भी ऊपर लेके चले गए। ठीक है। इंटरनेशनल मार्केट में प्राइसेस जो हैं वो ऊपर गई हैं, इसमें कोई दो राय नहीं है। मैं इस पेट्रोलियम की फील्ड में हूँ और हमारे पास पल पल की रिपोर्ट आ रही होती है, प्राइस ऊपर नीचे जा रही होती है, जो इसमें कोई शक नहीं है प्राइस ऊपर गई है। लेकिन जब ये प्राइस नीचे कर रहे थे इनको पता होना चाहिए था कि हर एक्शन का रिएक्शन जो होता है वो हमेशा सख्त होता है, कि जब ये प्राइस जितनी जल्दी से नीचे आई है ये इतनी ही जल्दी से ऊपर भी जाएगी, क्योंकि ये एक डिज़ास्टर था। कोरोना की वजह से प्राइस नीचे आई है, क्यों कि वो गाड़ियाँ बंद पड़ी हुई थी, ट्रैफिक बंद थी, हर जगह पर लॉकडाउन चल रहा था, लॉकडाउन की वजह से गाड़ियाँ चल नहीं रही थी, कंजप्शन थी नहीं पेट्रोलियम की, और प्राइसेज जो है वो नीचे गिरनी एक सीधी सी बात थी। और जैसे ही लॉकडाउन खुलना था, सबको पता होना चाहिए था कि जैसे ही लॉकडाउन खुलेगा तो फिर ये प्राइसेस जैसे नीचे आई हैं इससे कहीं तेज़ी से ऊपर भी जाएंगी। इन लोगों ने सब को अंडर एस्टिमेट किया। इसका कसूरवार कौन है? मेरी नज़र में, आई एम वेरी सॉरी खान साहब, लोग कह रहे हैं कि कोई उमर अयूब को कसूरवार बना रहा है, कोई
قصوروار بنا رہا ہے اس کو ندیم بابر کو، آئی ایم سوری خان صاحب، میں اس میں ڈائریکٹ آپ کو قصوروار سمجھتا ہوں۔ اس کی وجہ کہ جب تیل سستا ہوا تھا تو آپ نے اس کا اعلان بھی کیا تھا، آپ نے اپنی تقریر میں اس کا ذکر بھی کیا تھا۔ پھر آپ نے ہمیں یہ بھی پتہ چلتا رہا ہے کہ آپ نے 3-4 دفعہ اپنے وزیروں مشیروں کو آرڈر بھی دیا کہ کسی بھی طرح سے کر کے اس کو ان پرائسز پہ عمل درآمد کراؤ، رپورٹ لے کے آؤ، ذخیرہ اندوزوں کو پکڑو، ان کو جرمانے کیے گئے 4 کروڑ، کہا گیا کہ ہم ان کو یہ ہے کہ نشان عبرت بنا دیں گے۔ کوئی نشان عبرت نہیں بنا ماں سوائے عوام کے۔ میں نشان عبرت بناؤں، عوام نشان عبرت بنی ہے۔ مافیا جیتا ہوا تھا، وہ آج بھی خان صاحب جیت گیا ہے، اور نشان عبرت مافیا نہیں بن سکا۔ ہاں، میں نشان عبرت یعنی کہ عوام نشان عبرت ضرور بن گئے ہیں، اس میں کوئی شک نہیں ہے۔ لیکن خان صاحب خدا ہی ملا نہ مثال صنم، ادھر کے رہے نہ ادھر کے رہے۔ کیا ہوا؟ آپ نے پرائسز نیچے کی، پٹرول نہیں ملا، گالیاں کھائیں۔ آج پرائس کو اس سے بھی اوپر لے کے گئے، پھر گالیاں کھائیں۔ حاصل کیا ہوا؟ حاصل کیا ہوا؟ آپ دیکھ رہے ہیں کہ آپ کو آپ کے جو کچھ بہت زیادہ خیر خواہ ہیں وہ کہہ رہے ہیں کہ خان صاحب کو مس گائیڈ کیا گیا۔ کیسے مس گائیڈ کیا؟ لمبی لمبی تقریریں کی ہیں ان لوگوں نے یوٹیوب پہ بیٹھ کر۔ آئی ایم سوری خان صاحب، وہ تقریریں ہمیں بھی آتی ہیں لیکن ہم وہ نہیں کر سکتے۔ کیوں کہ آپ جسٹیفائی یہاں پہ نہیں ہو رہے ہیں، آپ کی ٹیم یہاں پہ جسٹیفائی نہیں ہو رہی ہے۔ ہم کیسے کریں؟ نہیں ہو سکتے، سوری۔ آپ کو اب کیا ہے، میرا مشورہ یہ ہے خان صاحب کہ اب آپ کو اپنی آئندہ تقریروں میں اپوزیشن نے پہلے جو کچھ کیا ان چوروں ڈاکوؤں کو اداروں پہ چھوڑیں، ادارے ان کا کام کریں، اور آپ کا جو کرنے والا کام ہے وہ اپوزیشن کو للکارنے والا کام نہیں ہے۔ اب آپ کو اپنے وزیروں مشیروں کو للکارنا پڑے گا جو آپ کے آرڈر پر عمل درآمد نہیں کروا سکے، جنہوں نے آپ کے آرڈر کو ہوا میں اڑایا۔ جو پچھلی حکومتوں نے کیا انہوں نے آپ کے آرڈر کو ہوا میں اڑا کے چوری نہیں کی تھی، آپ کے آرڈر کو ہوا میں اڑا کر انہوں نے کوئی غلطی نہیں کی تھی، لیکن آئی ایم سوری خان صاحب، آپ کے وزیر مشیر جو ہیں آپ کے آرڈر کو ہوا میں اڑا کر آپ کا مذاق اڑوا رہے ہیں، آپ کو گالیاں پڑوا رہے ہیں، اور پھر بھی اگر آپ ان کو کسی طرح سے جسٹیفائی کرنے کی کوشش کریں گے تو پھر کیا ہوگا کہ داستان تک نہ ہوگی داستانوں میں۔ خان صاحب آپ کو ہوش کے ناخن لینے ہوں گے اور اپنے ارد گرد آپ کو دیکھنا ہوگا کہ کیا کیا بیٹھا ہوا ہے۔ اس میں ہم مانتے ہیں اس بات کو کہ الیکٹیبلز کو ساتھ ملا کے آپ کی حکومت بنانا جو ہے، حکومت میں آنا مجبوری تھی، لیکن الیکٹیبلز کے ساتھ رہ کے اور ان کے ساتھ چل کے حکومت میں رہنا ضروری نہیں ہے، ان کو ننگا کرنا ضروری ہے ایک ایک کو۔ جو لوگ ہیں ابھی پاکستان جو ہے ایماندار لوگوں سے بھرا پڑا ہے، جوان خون انتظار کر رہا ہے کہ ان کو موقع دیا جائے وہ کام کریں۔ اور کیا ہے کہ یہ الیکٹیبلز جو ہیں یہ وہی پرانے چہرے ہیں جس کے سبب بیمار ہوئے تھے میر، اسی اتار کے لونڈے سے دوا لیتے ہیں۔ یہ وہ کام ہو رہا ہے کہ جس کے سبب یہ پاکستان کا بیڑا غرق ہوا، ہم انہی میں سے اس کا حل تلاش کر رہے ہیں۔ آپ کو ووٹ دیے تھے کہ آپ ٹھیک کریں گے، یہ اس لیے ووٹ نہیں دیا تھا کہ آپ مجبوریاں بتائیں گے کہ میری مجبوریاں کیا ہیں۔ مجبوریاں جو ہیں سب لوگ پہلے بتاتے رہے ہیں، یہ عوام مجبوریاں سن سن کے تھکی ہوئی ہے، لیکن آئی ایم سوری خان صاحب، آپ کی مجبوریوں کو عوام سننے کو تیار اب بالکل بھی نہیں ہے۔ عوام میں آپ کی مجبوریاں سننے کی طاقت نہیں ہے۔ پرانی حکومتوں کے کیے ہوئے کرتوتوں کے مرثیے سننے کے لیے بھی عوام تیار نہیں ہے۔ عوام کو قطعاً ان سے کوئی دلچسپی نہیں ہے۔ عوام کو دلچسپی یہ ہے کہ 2 سال میں آپ نے کیا کیا ہے، 2 سال میں آپ کی کابینہ نے کیا کیا ہے، 2 سال میں آپ کے وزیر مشیروں نے کیا کیا ہے۔ یہ ہے سوال کہ عوام تک اگر اس کے اثرات 2 سال میں بھی نہیں پہنچ رہے تو پھر اِنّا للّہ کہا جا سکتا ہے، اور کیا کہہ سکتے ہیں خان صاحب۔ یہ ہے کہ ہم بڑی معذرت خواہ ہیں، ہم معذرت خواہ ہیں ان لوگوں سے کہ ہم نے خان صاحب کو جو سپورٹ کرتے رہے ہیں، ہر بات کرتے رہے ہیں، لیکن آج ہمیں بہت مایوسی ہوئی ہے خان صاحب۔ ہمیں امید ہے کہ آپ عنقریب ہی جلد سے جلد اس کا کوئی ایکشن لیں گے، اور جن لوگوں نے آپ کے آرڈر کو ہوا میں اڑایا ہے آپ ان کو ضرور اڑائیں گے۔ ناظرین،
ویڈیو بہت لمبی ہو گئی ہے، اس کے لیے بڑی معذرت چاہتا ہوں۔ آج کے لیے اتنا ہی۔ اگر یہاں تک آپ میرے ساتھ آ گئے ہیں، لوگ شروع میں کہتے ہیں میرا چینل سبسکرائب کرو، لیکن میں اینڈ پہ کہتا ہوں، کیونکہ میں ان کو کہنا چاہتا ہوں جو اینڈ تک میرے ساتھ رہے ہیں، اور یہ میرا رائٹ بنتا ہے کہ میں ان سے ریکویسٹ کروں کہ میرا چینل سبسکرائب کریں اور ہماری آواز لوگوں تک پہنچانے میں ہماری مدد کریں، اور انشاءاللہ الرحمن کوشش کریں گے کہ نیوٹرل بات کی جائے، سائڈ مار کے نہیں، یعنی کہ جانبدارانہ نہیں، غیر جانبدارانہ تجزیہ، غیر جانبدارانہ بات کی جائے، اور انشاءاللہ نیکسٹ ٹائم کسی دوسرے موضوع پہ آپ کے سامنے حاضر ہوتے ہیں۔ تب تک کے لیے خدا حافظ، دعا میں یاد رکھیے گا، اپنے کمنٹس کا اظہار ضرور کیجیے گا، آپ کے کمنٹس جو ہیں وہ بہت ضروری ہوتے ہیں۔